बस्तर में चावल से निर्मित मादक पेय पदार्थ। अब सब झन लगत, काश महूँ ल मिल जतिस, महूँ पी लेतेंव थोड़ा, है, मन हरिया जतिस। नहीं हरियाना है, ठीक है। मादक पदार्थ बताना है भैया, कौन सा? तो मैं कहेंव बस्तर में चावल से निर्मित, ठीक है भाई। जानत हो का? लांदा कहिथे, का कहिथे संगवारी हो? लांदा। अउ तुंहर बर खेल दे रहिस होही कोनो फांदा। बस्तर में चावल से निर्मित पेय पदार्थ को लांदा कहते हैं। लांदा सोज भाई याद रखना है। शराब तुमन ला नहीं पीना भैया, सल्फी। तो सल्फी, सल्फी वृक्ष से बनथे। मुड़िया अउ माड़िया जनजाति, बस्तर अउ मुड़िया माड़िया जनजाति मन पीथे का? सल्फी। याद रखना है। पेज, पेज तो खाएच हो, भात ला एकदम गिलगोठा कर दे, पूरा पानी एकदम पूरा पानी कस कर दे, त ओला कह देथे का? पेज। हमन इही पेज ला खा के अउ खेत जात रहेन, छोटे छोटे रहेन, बड़े बड़े में गेन भैया, बाल मजदूरी नहीं करेन, ठीक है, ध्यान में रखना पेज। तो ये गोंड़ जनजाति मन ज्यादा खाथे पेज ला। बासी, बासी सबेच खाथे जी, है, रात कन के भात बच गे तो पानी डार के छोड़ दे, बिहनिया खा ले, हो गे का? बासी। अउ एक होथे का? बोरे। तो गर्मी के दिन म भात ला, गरम गरम भात म पानी डार के रख देथे, 2 बजे सो के उठथे 2 बजे आदमी, अउ मस्त गोंदली उंदली ला, प्याज ला काट के खाथे। तो ओही ल कहिथे का? बोरे। अउ बासी। बनही नहीं बनही? तो हमन ला पूछे रहिस का चावल से निर्मित पेय पदार्थ, तो ओला कहिथे संगवारी हो लांदा, याद रखना है, है कि नहीं? अच्छा, एमा अउ जैसे एक है कोरवा जनजाति, पहाड़ी कोरवा, तो ओमन हड़िया ओखर पेय पदार्थ है। उरांव जनजाति के कोसमा पेय पदार्थ है। ओखर बाद ताड़ी, तो ताड़ी कौन पीथे? बैगा जनजाति के पेय पदार्थ है ताड़ी।